संगवारी मन ला राम राम। अउ संगवारी चैनल म आप सब मन के स्वागत हे। भैया, आज हमन एक ठो बड़का बात, बहुत छोटकन बात कहे आए हन। बात तो बड़का हे, पर है वो बहुत छोटकन। का बड़का हे अउ काहे छोटकन हे? छोटकन ऐसे हे गा कि लइका ला स्कूल के रास्ता धराए बर हे, ताकि ओ लइका ह अपन जीवन ला गढ़ सके। अब बड़का का बात हे? अरे भाई, वो स्कूल के रास्ता ला सही उम्र म, सही टाइम म अउ सही तरीका से नइ धरही, त ओकर रास्ता तो बिगड़ जाएगा, अउ ओला जाना हे अंते अउ पहुँच जाए अंते। त एकरे खातिर न संगवारी होवा, हमार सरकार कथे कि आवा स्कूल चला अउ नवा जिनगी ला गढ़ाव। तो काहे कथे नवा जिनगी? अरे जिनगी तो वही हे गा। पर मैं देखत रहे वो दिन, मैं परोस में गयो ना, ओपर गली गली जात रहे थोड़कन स्कूल कती, त एक झन महतारी हा अपन लइका ला एकदम गोही गोही के, गोही गोही के एकदम गोईहन पिटान पिटत रहिस। अउ लइका हा करलई दे दे के रोवत रहिस। अउ नान चुकु लइका गा भारी करलई दे के रोवत रहिस। त ओकर बाद त मैं रुके, मोला लगिस थोड़कन, काहे बात होगे भाई? त मैं पूछे, "कैसे हो दाई, ए लइका ला अतेक गोइहा पिटान काहे पीटत हस?" "देख ना गुरुजी, ए स्कूल नइ जांव कथे, अब मैं स्कूल में छोड़ के आए हंव, ए मोर पाछू पाछू घर आगे, एकदम मोरे का अंतरा ल धरे धरे।" "अच्छा, त तैं एका गोइहा कस ऐसे मारबे, चटाचट चटाचट मारबे, देख ना मुंह कान लाल हो गए एकदम। अउ रोवाई म नाक मुंह एकदम एक हो गए, पूरा रेमट इहाँ उहाँ निकल गए हे, आंसू भी निकलत हे, अउ लइका कतका करलई दे दे के रोवत हे।" कहिसे, "भारी नखरा मारत हे, एक्के चटकन मारे हंव एला, अउ ऐसे रोए लागिस जैसे कि पूरा एका मैं मार मार के कुढ़ो दे हंव।" अब अपन एकर बाबू आहे, तब गोहराहे, ओकर बाद त ए मोका गारी खवाहे, अउ एकर बाबू ह बिगाड़ देहिस। बस, एला धर लेथे, दुकान कती चल देथे, अउ का वो छोटू, मोटू, पतलू, सतलू, का का निकले सब खाई, ओ लइका ह खात हे। अउ मैं कथंव, "एक दुनिया हर काहे खवात हस, एकर पेट खराब होहे, एकर ए खराब होत," कथे, "लइका ए खाए दे।" अउ पढ़े लिखे बर कथंव, "अपन लइका थोकन समय निकाल के पढ़ा दे करा जी।" त कथे, "नहीं, वो मोर पास टाइम नहीं हो, स्कूल जाहे त पढ़ ले, अभी एकर उम्रे का होए, फिर खेले दे, कूदे दे।" हाँ, त अब तैं का सोचत हस? अब मैं ये सोचत हूँ गुरुजी, मैं तो कम पढ़े लिखे हूँ, है ना, मैं ले दे के 8वीं तक पढ़े सके हूँ, तो मैं नहीं चाहूँ कि ये जिन मोर नोनी हे, अब ये जिन छोटकू बाबू हे, ये हर स्कूल ले भागय, ये हर बड़ पढ़ लिख लेतिस अपन, हमन बनी भूती कमा के, जब कमा के पैसा ला जोरत हन, ताकि ये ह ना जब बड़े होए 12वीं के बाद, तो जेन ओकर पढ़े के मन भाई, तो हमर जतका सामर्थ्य हे, ओतका हमन जोर लेही कहिके। पर ए नोनी के ओ डोकरी दाई हे, तेन बड़बड़ात रथे, हाँ, कि एक झन लइका हे, लोखन के लइका हे, ओकर बर ओ पुस्तक चीर दिहिस, ओ दिन ओह कापी चीर दिहिस, कापी ला के दे हे, अभी आठे दिन नहीं होए हे, फरफर एक पुस्तक ल फाड़ दिहिस, अउ वो पेंसिल हे, तेला तो घोसर घोसर के टोर देथे, अउ खेलत रथे। मत लाए करिहा एकर बर। दाई, बात ऐसे हे, छोटकन लइका हे ना, ओ हर स्कूल जाए ले एकर सेती रोथे कि घर म रथे, अउ उरछिंदा खेलत रथे, अउ उनका कुछ चीज बात कैसे नहीं रह जाथे ना, त नवा नवा स्कूल में डराथे, चार झन गुरुजी ल देखथे, ये जगह बैठार दे रथे, अउ उमन के खेले ल नहीं मिले जादा, कूदे ल नहीं मिले जादा। कोनो लइका बने पढ़ के आ रथे, तेकर देखथे, ते चट चट उहन पढ़त हे। तो वो कना कई प्रकार के ग्रंथि हे, ओकर काम करथे। नवा लइका मन ला दुलार से, पुचकार के, समझा के, बुझा के, कुछ लोभ देवा के ना, ओला स्कूल के रास्ता धराए बर हे। अभी स्कूल के रास्ता नहीं धरही ना, तो धीरे धीरे फेरहा हो जाए। अब फेरहा लइका मन के जतका अवगुण हे, वो सब सीख जाए। फिर तुम सुधारत सुधारत थक जहा, जीवन म नहीं सुधरही, सुधरबेच नहीं करे, एक पइत रास्ता बिगड़ गे तहाँ। तेकर खातिर सरकारी नौकरी पाहा के नहीं पाहा गुरुजी, हमार गरीब गुरुबा के लइका नहीं पाए, ज़्यादा पढ़ा के का करबो, चला ले हे, भैंसी चरा ले हे, वो ऑटो चला ले हे, वो रिक्शा चला ले हे, वो कर ले हे, वो कर ले हे, है ना। बड़केच आदमी मन पाथे गा गुरुजी, हमार गरीबहा लइका नइ पाए। अइसना बात नहीं दाई, न गरीब लगे न अमीर लगे, अक्कल भगवान जब देखथे ना, तो छप्पर फाड़ के दे देथे, चाहे वो गरीब रहे कि अमीर रहे। एक पे तोर लइका देख, तोरे रास्ता पकड़ ले हे। अब देख, वो तोरे भतीज रहिस हे, तेन आज कैसे वो बन गे तहसीलदार, कैसे बनिस वो हे? गरीब तो रहिस हे, कुछ रहिस खाए बर ओकर घर म? नहीं बाबू, ओकर बाबू हे ना, बड़ मेहनत कर करके ओला पढ़ाइस गा। अब आज ओकर घर, गाड़ी, टीवी, फ्रिज, कूलर, अरे भैया, उनकर अब शान धरे नहीं करत हे, लेंटर के घर, अउ कहत रहिस हे, अब एदे वो नवा आनी बानी के कपड़ा पहिनत हे गा। हाँ, अउ अंग्रेजी भी थोड़ा थोड़ा गोठियाए सीख गए हे। जनम के अड़ही ओकर दाई तेन हर, का का गोठियात रथे भाई, भारी बदल गे, जिंदगी बदल गे पूरा। हाँ, तो ओकरे बर कहत हँव महतारी के गरीब लगे अमीर लगे, यदि तोर लइका ह सही रास्ता धर ले हे, सही पढ़ाई बर धर ले हे ना, तो ओकर जिंदगी बन जाए। अउ केवल भाई स्कूल त धरा दे हे, पुस्तक नहीं दे हे, कॉपी नहीं दे हे, पेंसिल नहीं दे हे, ओला खाई बर नहीं दे हे, ओला थोड़ा बहुत खेले कूदे नहीं दे हे, अउ उत्ता धुर्रा मारबे पीटबे तो डेरा जाए। तो ओकर पाछू भी लगे ल पड़थे, ओला धीरे से पुचकार के एक आध घंटा समय दे ल पड़थे ओला पढ़ाई लिखाए बर। धीरे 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 रास्ता ला धर लेथे। अब एक पइत रास्ता ला धर लिहिस ना, 8वीं तक के हे, धर तो लिहिस एक पइत कहूँ। पहली तो एक साल लगथे बहुत मेहनत, दूसरा साल थोड़ा कम, तीसरा साल अउ कम, अउ चौथा साल तो खुद जाए लगथे दौड़ दौड़ के। हाँ, नवा ड्रेस ले हे, नवा जूता लेवा लेथे, सब लेवा ओकर बर। लइका के खुशी तो थोड़कन, है ना, आने खर्चा ल थोड़ा कम कर लेवा, जेन दुनियादारी के एती तेती खर्चा करथा। अब भाई, तोर सामर्थ्य नहीं है तो सरकारी स्कूल में पढ़ा ले, अउ थोड़कन पैसा हे दी, थोड़ा मेहनत कर सकत हस, त चाहे तोर मन सरकारी में पढ़ाओ, चाहे प्राइवेट में पढ़ाओ, लेकिन लइका ला पढ़ाओ जरूर, चाहे वो नोनी रहे कि बाबू रहे। बिना पढ़े ना अब कोई दर्जा नहीं है, कोई दर्जेच नहीं है। आदमी ल निमगा बेवकूफ समझही, आदमी नहीं पढ़े तो सब हाँसही, "ए का दाई ददा ए गा, अपन लइका ल नहीं पढ़ाइच" कहिके। अनपढ़ रहे म जिनगी अंधियार हो जाथे, ओकर उजाला के कोई उम्मीदेच नहीं है। अब पढ़ लिख ले हे लइका त चाहे नौकरी करे, के रोजगार करे, के धंधा करे, के बनी भूती करे, अपन रोजी मंजूरी के हिसाब लगा हे, अपन काम धंधा के हिसाब लगा हे, अपन जिए के तरीका बदल ले हे, अपन सोचे के तरीका बदल ले हे, है ना? अउ अपन परिवार का नया अलग से जीवन जिए के तरीका बदल ले हे। तो देख ले ना, दे तोरे दू घर को पार हे, बढ़िया धंधा करत हे वो लइका, कतका बढ़िया। अब वो धंधा मेहनत के पीछे, है ना, दुकान खोली, धीरे धीरे चल गे। अउ देख कैसे बढ़िया बाइक में फर्राटे चलथे, दुआ सलाम भी करथे। अउ ओकरे जंवरिहा कई लइका फेरहाई करत हे, हाँ, ओती ओती घूमत रथे, तास पट्टी, एकदम बीड़ी सिगरेट, ना जानो जिनिस खात पियत परे वो लइका, का जिनगी गा, हाँ। अउ तोर लइका देख ओकर, तोर लइका ओकर लइका एके संग रहिस, तोर लइका खेती किसानी में उतार दे हे, तभो कोई बात नहीं है, बढ़िया खेती करत हे। तो ओकर तो एक दिन कहत रहिस गा मोर बेटा हा कि मोला काहे नहीं पढ़ाय दाई, मैं पढ़े रहितेंव तो आज महूँ कुछ न कुछ बन जा रहितेंव। तो मैं कहेंव, "ले बाबू, तैं, तोला हम नहीं पढ़ा सकेन गा, हमार मति मारे गे रहिस हे। अब तोर लइका जेन हे ना, ओला कतको पढ़ाव, हम रात दिन बनी भूती कर लेबो। अउ फ्री के चक्कर में नहीं रही गा, फ्री के कुछ कीमत थोड़े होथे। मेहनत करके, पसीना ओगरा के अपन पैसा जोरब लइका बर, अउ अपन पैसा दे के पढ़ाबो। हमार लइका जब पैसा के कीमत समझही, परिश्रम के कीमत समझही, अब फ्री के एक एक ध्यान नहीं दिही गा।" तो आज से ना, चाहे तो सरकारी में पढ़ाओ, प्राइवेट पढ़ाओ, लइका के पाछू रोज 1 घंटा लगाओ। वो 1 घंटा लगाबे तो एक साल में कै घंटा लग गे? 300 घंटा लग गे। अउ अइसने लगत लगत गए 10 साल, तो 300 घंटा, हाँ, 3000 घंटा में बदल गे। तो तोर लइका के जिंदगी में कतका बदल जाए देखबे, अब बड़ मजा आ जाए गा। अउ बिल्कुल तो है ना, ठसके से जीवन, हाँ, पढ़ लिख गे तहाँ सब अकल आ गे, तहाँ कोई बेवकूफ नहीं बना सके, कोई उल्लू नहीं बना सके, कोनो गधा नहीं बना सके। हाँ, पढ़ गए, लिख गए, जाने के समझे लागे, कानून के पुस्तक समझे लागे, व्यापार के पुस्तक पढ़े लागे, न्यूज़पेपर पढ़े लागे, सब चीज बर अक्कल बाबू। हाँ, कोई से कम नहीं रहना से। तो संगी जवरिहा, जेन भी मोर गोठ बात ल सुनत होहा, अपन अपन घर में जरूर सुनिहा अउ गुनिहा के घर में लइकन यदि पढ़े लिखे नहीं हे अउ गलत दिशा में जात हे, अउ ओकर बर तुमन समय नइ निकालत हा। अउ लइका ला सिर्फ तुमन पढ़े कर रे, फलान ढेकान अइसे भर कहिहा, अउ तुमन खाए पिए माते रहिहा, तुमन गंदा गंदा काम करत रहिहा, त तुँहर लइका कइसे अच्छा बनही? अपनो जिनगी ल सुधारा अउ लइको के जिनगी ल सुधारा। अपन जिनगी ल सुधारिहा त लइका को देख के सुधरही, अउ लइका के जिनगी सुधरही त तुँहर सबके बुढ़ापा सुधर जाही। त संगवारी हो, बिना शिक्षा के सब अंधियार हे। तैं बिन शिक्षा के अंगूठा छाप रहिबे ना, बहुत मेहनत कर लेबे, त जांगरे भर कमाबे, अउ जांगर भर कतेक कमा लेबे। अउ तोर लइका ह पढ़ाई कर ले हे ना, त जांगर अउ अकल दुनों लगाहय। अउ जब जांगर अउ अकल दुनों लगाहय, त सोच अब तोर कमाई कई गुना बाढ़ जाहय। समझदारी बढ़ही, घर के तौर तरीका बढ़ही, रहन सहन बदल जाहय, सब बदल जाथे गा बाबू। एक पे तोर घर शिक्षित हो जाहय त अपन घर ल ना पढ़ लिख के स्मार्ट बनावव। हाँ, अउ स्वच्छता रख के अपन घर ला स्मार्ट, साफ सुथरा, शौचालय अउ ये सब करके अपन घर ला सुंदर अउ साफ बनाव, अउ लइका ला पढ़ा लिखा के स्मार्ट बनाव गा। त तो तुहूँ ल स्मार्ट बाबू कही गा, हाँ, देख अपन लइका ला गा, कतका सुंदर पढ़ाई लिखाई हे गा, भागमानी हे का लइका। अउ घर का तोर देखही कोनो गरीब के घर तभो का होथे गा, साफ सफाई चुकचुक ले लिपे बहारे दिखही त सब के सब गदगद हो जाहे गा। हाँ, त संगवारी हो, अमीर रहा के गरीब रहा, के ए शिक्षा ह ना मेहनत म आथे, विद्या ह। अउ अपन अपन लइका ला भाई बिल्कुल भेजा, अउ केवल पढ़ाई भर बर नहीं भेजना हे, ओकर पाछू समय लगाना हे। त कतको जानत हे, तेकर कोई बात नहीं, तभो ले समय लगाना हे। अंगूठा छाप हच ना, तभो ले समय लगाव। लइका ला कह, "ले तो बेटा, का का पढ़ेच, मोला पढ़ा दे, एमा का लिखा हे, मोला बता तो, मैं नहीं जानत हँव कुछु, ले तो मोला बता दे।" त धीरे धीरे लइका ह ना तोला पढ़ा लागही गा, अउ लइका ह पढ़े लागही। त मैं नहीं पढ़ल जानँव, त मैं का पढ़ाहूँ, अइसे के तैं मत भागे कर। लइका लंग बइठे कर, लइका लंग पढ़ के, पढ़ा के, हंस के, गोठिया के, बतरा के, अइसे दिल्लगी करके लइका का रुझान का बना दे। अब पढ़े लिखे हच आवच, त थोड़ा बहुत गलती करथे त सुधार जाबे धीरे धीरे भाई। खंचिता मत मार दे करबे, अउ दनादन मत ठोक दे करबे, गड़वा बाजा सही मत बजा दे करबे, तबला सही मत टिमकिया दे करबे भैया। लइका ए, बच्चा ए, नादान हे, ओला समझा जो का, अपन गुस्सा के मत उतारे कर ओमा, है ना? त चला, अब स्कूल खुले के दिन ह आ गए हे, अउ लइका बर नवा नवा कपड़ा ले देवा, बढ़िया जूता ले देवा, दू चार ठो नवा कापी ले देवा, पेंसिल ले देवा, पेन ले देवा, अउ ओकर बर खिलौना भी ले देहा। अब बता देहा भाई, ये ते स्कूल जाबे तो ये देख खिलौना लेहूँ, देख खिलौना लेहूँ कहिके थोड़ा लइका के लोभ भी देवा दे करिहा, है ना? अउ स्कूल म ओका छोड़े जाए करिहा, छोटे लइका हे त धीरे धीरे आदत ह बनथे। अउ बड़े लइका हे त ओका बता दे, "बाबू, तैं का बने मन हे तो तेरे पढ़ाई ला कर।" त एक जीवन में उद्देश्य आ जाहे ना, त जीवन बढ़िया बदल जाहे, नवा बदल जाहे गा, अउ बहुत बढ़िया हो जाहे। त चलो संगवारी, स्कूल चलो अउ अपन जिंदगी ला गढ़ो। राम राम, जय जोहार।